वाहन चालक मन बर केंद्र सरकार के बनाए नवा कानून के खिलाफ म खरोरा म घलो चलत हावे धरना प्रदर्शन। दिन भर यात्री मन रहिन हे परेशान। केंद्र सरकार के नया परिवहन कानून के विरोध म आज मालवाहक समेत ट्रक और बस के वाहन चालक मन अपन गाड़ी ला बंद करके चाबी मालिक ला सौंप दिन और हड़ताल पे चले गिन। एखर वजह से खरोरा इलाका में घलो व्यावसायिक गतिविधि बुरी तरह से प्रभावित होए हे। खरोरा से रायपुर, गिधौरी, बलौदाबाजार, भाटापारा, बिलासपुर, तिल्दा, सिमगा जाने वाले सभी यात्री वाहन के संचालन आज पूरी तरह से बंद रहिस हे। एखर सेती यात्री मन ला छोटे वाहन के जरिए अपन यात्रा के गंतव्य तक पहुंचे के व्यवस्था करना पड़िस। हालांकि ऑटो, मेटाडोर के भी बहुत कम संख्या में ही संचालन होवत रहिस हे। एखर सेती सामान के ढुलाई के काम भी प्रभावित होइस। दूसर कोति पेट्रोल पंप में पेट्रोल पंप के टैंकर नहीं आए के सेती भी आम जनता ला पेट्रोल डीजल उपलब्ध कराना पेट्रोल पंप वाला मन बर भी काफी मुश्किल होवत रहिस हे। इही पाय के पेट्रोल पंप में आज बिहिनिया से ही वाहन चालक मन के लंबा लंबा लाइन देखे बर मिलिस हे। ये स्थिति कब तक के बने रही, एखर बारे में पेट्रोल पंप संचालक मन अभी कुछ भी कहे से इनकार करत हें। नियम वापस होना चाहिए। ये काला कानून सही नहीं है ड्राइवर के लिए। ये 10 साल के जेल सजा जो है, इसको नहीं काट सकता ड्राइवर। घर द्वार को कौन देखेगा अपना, परिवार को कौन चलाएगा? अगर 10 साल जेल जाएगा ड्राइवर, तो उसमें ड्राइवर का परिवार को चलाने के लिए कौन रहेगा? 10 लाख रुपए ड्राइवर के पास नहीं है जुर्माना देने का। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।